के सब दर्शक लोग के हम अतुल आदित्य प्रणाम और नमस्कार करहिले और आशा करहिले कि अपने सब सुरक्षित होथिन। अखनी तुरंते एगो खबर अइले है, जे खबर है ई शहाबुद्दीन के मौत के खबर है, जेकरा में ई पुष्टि कर देवल गेले है कि शहाबुद्दीन अभी दुनिया में न रहलथिन। जो तिहाड़ जेल प्रशासन है एक पहले ई बात के अफवाह बता रहे हल कि शहाबुद्दीन के मृत्यु हो गए है, वो अभी से पहले बतावल जा रहे हल कि शहाबुद्दीन के हालत गंभीर है। लेकिन अभी जो तिहाड़ जेल प्रशासन है ओकर डीआईजी जे हथिन वो ई बात के पुष्टि कर दिलथिन कि शहाबुद्दीन के मृत्यु हो गए है और जहां उनका इलाज चल रहे हल दीनदयाल उपाध्याय अस्पताल में, वहां के प्रशासन भी बात के पुष्टि कर दिलथिन कि शहाबुद्दीन के मृत्यु हो गए। ई समाचार सुनला के बाद शहाबुद्दीन के जितना भी प्रशंसक हथिन उनका सब में शोक के लहर दौड़ गए है और आरजेडी के सांसद हथिन तो आरजेडी में भी मातम छैले है। और उनका पत्नी जे हिना हथिन, हिना साहिब, उनकर भी तबियत बहुत खराब चल रहे है, कारण का है कि वहू जे हथिन कोरोना पॉजिटिव हथिन। ऐसने आओ समाचार ताज़ा तरीन सुनेला इस चैनल के सब्सक्राइब कर लेथिन, लाइक कर लेथिन और बेल आइकन के दबा देथिन ताकि समाचार सबसे पहले अपने के पास पहुंच जाए। धन्यवाद।